साहब, जितने दोस्त अहबाब बैठे हैं, ये मौलाना तारक जमील साहब कितने मशहूर आलम है। आज फेसबुक पे तमाशा लगा हुआ है, हर कोई अपनी अपनी राय बयान कर रहा है। सुनिए जरा ध्यान से जमातों वालों, मैं अपने तबलीगी भाइयों से, राइवेंट वालों से ये बात करूंगा, खुदा के लिए उलमा किसी मसलक का आलम हो उसकी कदर किया करो। मौलाना तारक जमील को तूने अपने हाथों से तराशा, 18 साल की उम्र में राइवेंट आ गया और जनाब 54 साल तबलीग में लगा दिए, 6 बर्रे आज़म में तबलीग के। मौलाना तारक जमील बहुत बड़े रईस खानदान का बच्चा हो, मनबजी तलम्बे के नवाब सरदार का बेटा हो, जिसने अपने बाप को लोगों को पैसा देता ही देखा हो। माँ की गोद बाप की गोद बादशाही वाली मिली। आज कहते हैं हमने जनाब मौलाना तारक जमील को नबी इन तमाम में बात नहीं करने देनी। खुदा के लिए जो हाथों से ही से तराशे हों उसको ज़ाया नहीं करते। मैं सभी को अपील करूँगा, देख ले हम और मसलक के, मौलाना तारक जमील और मसलक के, मगर मैं बात कर रहा हूँ क्यों? खुदा के लिए उलमा जब बूढ़े हो जाए इनसे बेवफाई ना किया करो। तुम्हारे बच्चों को पढ़ाया होता है, तुम्हारे बड़ों को पढ़ाया होता है, तुम्हारे जनाजे पढ़ाए होते हैं, तुम्हारे बच्चों को दीन का रास्ता दिखाया है। लाखों करोड़ों लोग मौलाना तारक जमील की बात सुन के दीनदार बन गए, लाखों लोग मदारस बनाने वाले बन गए, लाखों लोग मसाजिद बनाने वाले बन गए। जिस कॉलेज में जाए लोग दीन की बात सुने, जिस यूनिवर्सिटी में जाए दीन की बात लोग सुने। खुदारा ऐसा जुल्म ना करे जिसको लाखों का मजमा सुनने के लिए तरसे। तुम ऐसे बंदे को ज़ाया ना करना। मैं अपने तमाम तबलीगी भाइयों को कहूँगा, खुदा के लिए ऐसे बंदे को मत ज़ाया होने दे। ये इख्तलाफात होते रहते हैं। ये मौलाना शरीफ इलाहाबादी, जिंदगी में लोगों ने इख्तलाफ किए, आज रोते हैं। प्रोफेसर साजिद मीर साहब कितनी अजीम शख्सियत दुनिया से गई, आज लोग रोते हैं। लामा इहसान ज़हीर शहीद रहमतुल्लाह अलैह दुनिया से गए, आज लोग रोते हैं। हाफिज याह्या अजीज मीर मुहम्मदी रहमतुल्लाह अलैह दुनिया से गए, आज लोग रोते हैं। मेरे भाइयों, ये दुनिया का माल है, इसके चक्कर में मत पड़ो और इस दुनिया के चक्कर में मत पड़ो। उलमाए कराम को ज़ाया नहीं करते। ए राइवेंट वालों, तुम्हें भी मेरा पैगाम है, आप हमारे बुजुर्ग हैं मगर इस हीरे को मत ज़ाया होने से बचाएं, घर चले जाएं। अल्लाह की कसम दिल दुखा। मौलाना कहते 72 साल की उम्र में मुझे इन्होंने दुख दिया। मौलाना ये हर आलम को उनका ये बयान सुन के रोना चाहिए कि 54 साल इस्लाम के लिए लगा दिए और सिला क्या मिला? स्टेज से उतार दिया। सिला ये मिला जिसने गली गली जाकर तबलीग को आम किया और लोगों को बताया कि तबलीग क्या है। और मेरे आंसू क्यों आ गए? 28 साल हो गए मुझे जुम्मा पढ़ाते। ये डेंग शाह में मैं जब सियूती साहब के पास आया, बिल्कुल छोटा सा, बिनियामीन आबद साहब छोटे से थे, इधर उन्होंने टाइम मांगा इनकी मस्जिद में मेरे पास नात के लिए। मैं आपको पूछता हूँ जितने बैठे, उम्र गुजर गई हमारी, कभी घर चैन से बैठना नसीब नहीं हुआ, कभी इस तरफ जाते। कभी मैंने इधर से फ्री होकर फैसलाबाद जाना, उधर एक प्रोग्राम करके गुजरात जाना है, कितनी मेरी मसरूफियत। तो मौलाना ने 6-6 घंटे, जैसे मैंने 7-7 घंटे तकरीरें की, मौलाना ने भी 6-6, 5-5 घंटे बयान किए। ख्वाश के सारी जमातों के उलमा एक दूसरे का गम बांटने वाले बन जाएं, एक दूसरे को सपोर्ट देने वाले बन जाएं। आज उनसे हुई कल किसी और से होगी। खुदा के लिए ये हीरे जो हैं, इन्होंने तो तुम्हारे ईमान को सुधारा, तुझे बुराइयों से रोका, नेकी की दावत दी। खुदा के लिए इस अपने हाथों से तराशे हुए हीरे को ज़ाया मत करें। कितने कितने अदाकार इनके कहने पे इस्लाम पे आ गए, कितने कितने गुलूकार इनके कहने से इस्लाम पे आ गए, कितने कितने गुनाहगार लोग मस्जिदें बनाने वाले बन गए, कितने कितने गुनाहगार लोग इस्लाम के नबी रास्ते पे चलने वाले बन गए, कितने हुक्मरान दीन के रास्ते पे। ये मेरी आंखों में आंसू उनकी मोहब्बत में नहीं आए, उनके साथ जो हुआ उस वजह से आए हैं। क्यों? अल्लाह की कसम है, जिस बंदे ने 18 साल की उम्र में दीन को पकड़ा हो और 72 साल की उम्र हो जाए और उससे दीन सीखने वाले उसको दुख दें,
اور اس سے دین کی باتیں سیکھنے والے اس کو دکھ دیں، خدا را اپنے بزرگوں کو دیکھیں۔ آج حاجی عبدالوہاب صاحب ہوتے وہ کبھی ایسا نہ ہونا دیتے، کیوں؟ بزرگ کبھی بھی توڑ پیدا نہیں کرتے، وہ جوڑ پیدا کرتے۔ تو میں خدا را اپیل کروں گا تمام تبلیغی بھائیوں سے، اس فتنے سے بچو، یہ برباد کر دے گا۔ والفتنہ شد من القتل، فتنہ قتل سے بھی بدترین عمل ہے۔ تو آج کتنے ڈھنگ شاہ میں لوگ آئے، میرے بھائی اب دستار کی دعوت پہ آئے ہو، آخرت کی طرف رخ موڑو۔ یہ دنیا کے ذمہ داروں، اے ڈھنگ شاہ کے ذمہ داروں، اے ڈھنگ شاہ کے تاجروں، آخرت کی طرف رخ موڑو۔ مت سوچو ہماری عمر بڑی ہے، 100 سال والا کہتا میری 120 سال ہے، مگر موت تو 80 سال والوں کو آ رہی۔ 80 سال والا کہتا ابھی میری بڑی عمر ہے، بھئی موت تو 60 سال والوں کو بھی آ رہی۔ یہ 60 سال والا کہتا ابھی میری بڑی عمر ہے، مگر موت تو 40 سال والوں کو بھی آ رہی۔ یہ 40 سال والا کہہ رہا ہے کہ ابھی میری بڑی عمر ہے، موت تو 20 سال والوں کو بھی آ رہی۔ اور 20 سال والا کہہ رہا ہے ابھی میری بڑی عمر ہے، موت تو 10 سال والوں کو بھی آ رہی۔ اور 10 سال والا کہتا ابھی میری بڑی عمر ہے، موت تو ماں کے پیٹ میں بھی آ رہی۔ یہ آنی ہے، اور اکڑ مکڑ سے نکلو کہ نوکر میرے برابر نہ بیٹھے، یہ مسجد کا نمازی میرے برابر نہ بیٹھے، یہ مولوی کے برابر نہ بیٹھو، یہ پیر کے برابر نہ بیٹھو، یہ وزیر کے برابر نہ بیٹھو، یہ مشیر کے برابر نہ بیٹھو، یہ حکمران کے نابیلا برابر نہ بیٹھو، یہ پردھان منتری کے برابر نہ بیٹھو۔ ہاں میرے تین شاہ کے غیور مسلمان بھائیوں، اس کی اکڑ اللہ نکالے گا جو اس ذہن کا حامل ہوگا۔ کون میرے برتن میں کھانا کھائے گا، کون میری کرسی پہ بیٹھے، کون میرے برابر بیٹھے، میں نہیں چاہتا میرے برابر بیٹھے۔ اللہ کہتا ہے انہو لا یحب المستکبرین، میں تیرا تکبر نکالوں گا، مجھے تو پسند ہی نہیں ہے، تیری اکڑ میں نکالوں گا۔ منہا خلقناکم وفیہا نعیدکم ومنہا نخرجکم تارۃ اخری۔ اللہ کہتا ہے جب میں مٹی والے کو مٹی میں پھینکوں گا نا، اور مٹی والے کو کہوں گا ادھر آ، اس کے نوکر کو بلا کے کہوں گا اس کے اوپر مٹی پھینک، میں پوچھوں کہاں گئی تیری چادر، کہاں گئی تیری اکڑ؟ تو خدا را آپس میں درد بانٹا کرے، خوشیاں بانٹے کرے، درد ایک دوسرے کا بانٹ لیں، اس کا درد کام ہو جائے۔ خوشی ہے تقسیم کر دے، سب کو خوشیاں مل جائے۔ تے بابا جی ابراہیم